पंचक्रोशी माईती बरे दुरे दुरेती आहे हरिभक्त परायण भजनी मंडळ, हमारे बाबूलाल गुरुजी, बजरंग जी, ओंकार, ओनेर सारी भजनी मंडळ, अंकुश, प्रदीप राठोड, हमारो आकाश चव्हाण, असे अनेक लोक आता शिवाजी ये वर्ष श्राद्धेर कार्यक्रमेर निमित्तेती उपस्थित वेगे। बडो भाग्य छ की रे जीवनेर माही भगवंतेरो चिंतन करेन मळच, सांभळेन मळच, एरे शिवाय दुसरं काही एक महत्वेरो छेनी। सारी वात कमाली हा, परंतु जीवनेरो सार जसो भजने पूजनेर माई छ वसो इतरत्र कती छेनी। कारण जायवे आत्मान भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूचू आणि मारे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। वंदन तोन सेवालाल रे, वंदन तोन सेवालाल, वंदन तोन सेवालाल रे, वंदन तोन सेवालाल, वंदन तोन सेवालाल रे, वंदन तोन सेवालाल। वंदन तोन सेवालाल रे, वंदन तोन सेवालाल। सेवालाल रे, वंदन तोन सेवालाल। वा वा। वंदन तोन सेवालाल रे, वंदन तोन सेवालाल। वंदन तोन सेवालाल भाया रे, वंदन तोन सेवालाल। वंदन तोन सेवालाल भाया रे, वंदन तोन सेवालाल। गंगा जळेरी घालू आंघोळी। वा भाई वा, हा, हा। भाव मनेरी काढू रांगोळी। आरती करा हालो हाल रे, वंदन तोन सेवालाल। वंदन तोन सेवालाल भाया रे, वंदन तोन सेवालाल। चंदन चावल बेल चढावू। आहा, वा। दीप धूप उदबत्ती लगावू। वा भाई वा। मिटा भद दूर हाल रे, वंदन तोन सेवालाल। वंदन तोन सेवालाल भाया रे, वंदन तोन सेवालाल। प्रल्हाद तोन मारत हाक, दास प्रकाशन घालत भीक। वा वा। कर जगेरो प्रतिपाल रे, वंदन तोन सेवालाल। वंदन तोन सेवालाल भाया रे, वंदन तोन सेवालाल। वंदन तोन सेवालाल, लाल रे वंदन तोन सेवालाल। हे भाया, अज्ञानी गोरून ज्ञानेर माही लायो। जे समाजेन काई एक कळतो तो कोनी, जंगलेम रेवाळो समाज ज्ञानेरी मार्गेती लगायो। असो परम उपकार तारो हमारे ऊपर छ। संत के, अनेक प्रकारेर उपकार संतेरो आपणे ऊपर छ। काय सांगू त्या संताचे उपकार, मद निरंतर जागविती। संत मनख्यान पदोपले माई आरोळी मारन कछ की बाबा, जीवनेरो सार भजने पूजनेर माईती आपणेन प्राप्त वछ। कारण एके जाग कछ, चालो करा प्रभुरो भजन। ईच खरो सुखेरो साधन। करा प्रभुरो भजन, ईच खरो सुखेरो साधन। जय सेवालाल सर। देखो कोनी म तमने। दुर्लभो मनुष्य देहो देहिनां क्षणभंगुर। जीवन दुर्लभ छ, नाशिवंत छ, एक दन नाश पायेवाळो छ, परंतु ओन शाश्वत बणायेर वे तो ई तमारो हमारो मेळो छ। एरे माई ऊ शाश्वत बण छ। कारण चालो करा प्रभु भजन। चालो करा हरिरो भजन। धन दौलत लाखो कमाया। सोबते काई तारे आयो। कर विचार चतुर जाणो। धन दौलत लाखो कमायो। सोबते मा काई तारे आयो। कर विचार तू ध्यान दे। ठीक छ। मस्त छ। ठीक छ। Hello. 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 Eco कमी राहू द्या। हॅलो। हॅलो। हा, मोकळं राहू द्या। हॅलो। हॅलो। संत के, चालो करा प्रभुरो भजन, ईच खरो सुखेरो साधन। रात्रंदन अहोरात्र आपण मेहनत कररे छा, सुख धुंडरे छा, परंतु सुख मळेवाळो छेनी। जत मळछ ओत आपण देखरे कोनी। जखम वेरी छ गोडेन आणि कडेन औषध लगारे छा। कारण संत के बाबा की चालो करा हरिरो भजन, ईच खरो सुखेरो साधन। ओन के धन दौलत लाखो कमायो, तारे सोबत काई रे आयो। काई आवच आपणे सोबत? ई वहिनी चलेगी, एक वर्ष वेगो। आवडा घरदार सारी सजाई, मोठो किदी, बालबच्चान मोठे किदी, सारी वातेरी संसार घडाई। आणि एकली सेन छोडन चलेगी। तमारे हमारे सुद्धा सोबत काई आवलो छेनी। कर विचार तू ध्यान देनेरो विचार करा। चालो करा प्रभु। काई वात कीदे मारो मारो। भाई वा, भाई वा। संसार खेळ दारुडी रो। मरे रे हाय चालो करा प्रभु रो। काई वात कीदे मारो मारो। संसार खेळ दारुडी रो। मरे ताणी मेरे हाय रे। करा प्रभु। सुख सुख आपण देखरे छा, ऊ मळेवाळो छेनी। ओरो साधन आपणेन कळेन चावच। जीवन भर आपण काम कराचा, काई वास किदे मारो मारो, सारी मारो मारो कथा। घर मारो, खेत मारो, चपचार मार, सारी मारो मारो। मरे ताणीन मारो मारो किदे संसार खेळ गारुडी रो। गारुडी खेळ करत नी। मनख्यार मुंडी अलग कर नाकच, धड अलग कर नाकच, नजर बंद कर नाकच। वसोई सपनेरो खेळ छ। जना सपनो जागृत वे जाय, जना आपणेन कळच की बाबा, अबे ताणी जे किदो सारी व्यर्थ र। खरो सुख संतेरे संगतेरे माई, भजनेरे माई छ। मरे ताणी वेरे हैरान, हैरान वेगे परंतु कळो कोनी। कहा जेन मारो मारो कछा, नार पुत्र वजी भाई भेना। स्वार्थेर लोभी सारी जन। प्रेम कोनी मारो समाधान। चालो करा हरिरो भजन। ए नार पुत्र वजी भाई भेना। स्वार्थेर लोभी सारी जन। एम कोनी मारो समाधान। नार पुत्र कन्यादान सारी, रात चांदणी चार दनेरी, जाणू लागसेन छोडन। जसो 4 दनेरे चांदणी रात्र रच आणि मनख्यान एक आनंद देन जावच। अमावस्या लागी की आपणो वसोज जीवने माई जसो अंधारो रच वसो अंधारो वे जावच। वसो नार पुत्र सारी भाई भेन, स्वार्थेर लोभी सारी जन, एम कोनी मळो समाधान। कती समाधान मळेवाळो छेनी। आप आपणे स्वार्थेर लोभी छे, कोई भी है, परंतु स्वार्थ विहे तरज आपणे कन आवच। घरे माई गोळ लाय तो माकीन बलायर काम छेनी, किडीन बलायर काम छेनी। आणि गोळ काढना के तो लकडी लेताणी दबायर काम छेनी। आपोआप चले जावच, आपोआप आव जावच। वसो तमार कन जर विहे तो ऑटोमॅटिक सारी रिश्तेदार जमा वे जावच। कनेती जर चलेगी तो कोई बोलेनी। कारण के नामे माई अमृतेरी गोळी, आलो जडी सुतवी हे कुडी। संत केरे वेजो सावधान। हे नामे माई अमृतेरी गोळी। आलो जडी सुतवी हे कुडी। संत केरे वेजो सावधान। आओ करा हरिरो भजन। जिंदगी सोने की, बार बार नहीं आने की। ई सोनेर छ, परंतु वधार मळी छ, वधार मळी छ। जन्म वधार छ, मरणो नगद छ। जर आपणेन एम लेन आवगो, तो केतु आळो कोनी, थांब थांब मार घेऊन पाणी देर रेगो छ, थांब थांब मार छोरी घर आवाळ छ, ओर पामणचारी करू छु। 1 मिनिट सुद्धा आपणेन वत थांबेन कोई नकामो छेनी। काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा मायबाप। नाम अमृतेर घुटी छ। ई संते कन मळे छ। संत केरे वेजो सावधान। सावधान वा जीवनेर माई। साधु संतेरी करा संगत। साधलो रे जीवनेरो हित। पुन्हा कोनी मळई जीवन। साधु संतेरी करा संगत। साधलो रे जीवनेरो हित। पुन्हा कोनी मळई जीवन। करा ना, संतेरी संगत करा। संत आपणेन कच बाबा, कलियुगेरे माही नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरेचे। जन्मेरो पाप दूर करेर विहे, जीवनेर माही मरताणी शिल्लक रेर विहे, तो ईज असो एक मोको छ। हा। दुसरो करोड़ों ती रुपया लोक कमारे छ। कोरोना पीरियड माई अब्जाधीश लोक मरगे, बाळेन कोई तयार कोनी र। घरेर लोक घणदुरेती लकड़ेती लोट दिने। पछ कमान काई करेर छ, ओरो विचार करा। संत के बाबा, सिया राम राधे श्याम बोलो नी रे। मोक्षेरो हरिद्वार खोलो नी रे। वा वा ए। सिया राम राधे श्याम बोलो नी रे। मोक्षेरो हरिद्वार खोलो नी रे। सिया राम राधे श्याम बोलो नी रे। मोक्षेरो हरिद्वार खोलो नी रे। गगनाहुनी वाढ नाम तुझे देवा, मन माझे केशवा कार्ये न घेई. नाम तारक छ, नाम मारक छ। जीवनेर माही सावधान वेताणीन चालो। सिया राम राधे श्याम बोलो नी रे, मोक्षेरो हरिद्वार खोलो नी रे। जो भगवंतेरो चिंतन करे छ, जो साधु संतेर संगतेर माई रे छ, ओरो जीवन मोक्ष पदेन जावच। हा। एक खेडा माईनी सादा बाई हमार वहिनी वारकरी संप्रदाय रीती सर। करताणीनी सारी कार्यक्रम साजरो वेरो छ। कहीक लोक जारे, धनाढ्य लोक छ, तेरवी करच तो मालम वेनी। पुण्यतिथी, वर्ष श्राद्ध कत छ ओरो मेळच छेनी। परंतु जो पुण्यवान रछ, ओरे सारी कार्यक्रम घडन आवच। पुण्यरो साचा शिल्लक रछ, कारण सिया राम राधे श्याम। सिया राम राधे श्याम बोलो नी रे। ऋषी मुनी योगी वेदेरी पुकार। वा वा। भगवंतेरो नाम भजो करलो उद्धार। बोल बोल। देवता हे तीनो अनमोल। राम राधे श्याम बोलो नी रे। चालू विषय पर हमारो भतीजो रमेश राठोड, एने सामती 51 रुपयारो बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। ऋषी मुनी योगी केगे संत वेदेरी पुकार, भगवंतेरो नाम भजो करलो उद्धार। उद्धार, भगवंतेरो चिंतन करा, भगवंतेरो नाम भजते रा, भजन करा, संतेरे संगतेर माई रा, जीवन सफल वेवाळो छ। देव देह दिनो अनमोल नी रे। भगवान परमात्मा अनमोल किमतेरो नरदेह आपणेन देमेलो छ। ज्याने दिले देहदान त्याचे करा चिंतन। कारण ब्रह्मांडेरो स्वामी सेरो हरि रखवाला। बोल भाई बोल। मनोभावे शरण चालो मिट जाए वेला। वा रे वा रे। खरं राजू खोटो माता तोलो। सिया राम राधे श्याम बोलो। ए ब्रह्मांडेरो स्वामी सेरो हरि रखवाला। मनोभावे शरण चालो मिट जाए वेला। बोल बोल। खरो राजू खोटो माता तोलो नी। राम राधे श्याम बोलो। ब्रह्मांडेरो स्वामी सेरो हरि रखवाला। सेरो भगवान परमात्मा रखवाला छ। ओरे हाते माई कळसुत्रेर दोरी छ। चलारो बुलारो खरारो पुरारो, एके जाग बिठू बिठू बाहुली नचारो। असो परम पवित्र भगवंत, ओन मनोभावे शरण चालो मिट जाय वेला। शरण जावा, शरण गेल्याचे काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले. शरणेती कुळेर उद्धार वच, खरो तराजू खोटो मत तोलो नी रे. कारण देखो चमत्कार मारे दादा रे. प्रभु डेरा कासेरो. देखो चमत्कार मारे दया सागरेरो। भगवान परमात्मार कला देखो। केप तोल मेलो प्रभु डेरा आकाशेरो। अख्खे ब्रह्मांडेरो सारी बोझा भगवान परमात्मा उठा मेलोच। आकाशेरो डेरा कती खाम छेनी, कती आड्या छेनी। भगवान परमात्मा लगा मेलो, चंदा सूर्यारी लगा मेलो ज्योती, कमतीच कत वता मन, सारी वाता आपणेन पुरा मेलोच। 1-2 मिनिट जर हवा बंद वेगी तो जीव गुदमरावच। पछ ये जे वस्तु आपण खावाचा पिवाचा वो आपण अनमोल समजाचा, परंतु भगवान जे देमेलोच ये मूल्यवान छ। जे जे खावाचा जको, परंतु अनमोल किमतेर जे भगवान परमात्मा वाता आपणेन पुरा मेलोच, ओन आपण भूल जावाचा। हवा बिना आपण क्षणभर सुद्धा रानी, पाणी शिवाय मनख्या बचेनी प्राणी कुणसी। परंतु ये सारी वात भगवान परमात्मा आपणेन पुरा मेलोच, ओन आपण भूल जावाचा। आणि कारण शोधताणी देखो यारो दयेरो देवा। रोम रोमी ढोल वाजत ओरी कळा। बोल भाई। छोटी बावली मा ब्रह्म खोल रे। मोक्षेरो हरिद्वार खोलो रे। सिया राम राधे श्याम बोलो रे। मोक्षेरो हरिद्वार खोलो रे। ए शोधताणी देखो यारो दयेरो देवा। वा भाई वा भाई वा। रोम रोमी ढोल वाजत ओरी कळा। हा, हा, हा। अन छोटी बावली मा ब्रह्म खोल रे। मोक्षेरो हरिद्वार खोलो रे। सिया राम राधे श्याम बोलो रे। मोक्षेरो हरिद्वार खोलो रे। विचार करा, शोधताणी देखो यारो दयेरो देवळ, रोम रोमी ढोल वाजे कत ओरी कळ। क्षणे क्षणेर माई श्वासोश्वास चालूच। ई जर एक क्षण बंद वेगो तो ठाल कुडी रे जाय। ओरो विचार आपण कनाई किदे कोनी। छोटी बाहुली मा ब्रह्म घोलनी रे। ये नरदेहेर माई ब्रह्मांड भगवान परमात्मा भर मेलोच। ओरो विचार कनाई आपण किदे कोनी, कारण गुरुजी कच, जगत पसारो सारी मारो अंधारो। नासिवंत वेन भारी सुंदर देखारो। प्रल्हाद केरो माता फुलो रे, मोक्षेरो हरिद्वार खोलो रे। बोलो रे, मोक्षेरो हरिद्वार खोलो रे। ए जगत पसारो सारी मारो अंधारो। नासिवंत वेन भारी सुंदर देखारो। बोल भाई बोल। अन प्रल्हाद केरो माता फुलो रे, मोक्षेरो हरिद्वार खोलो रे। सिया राम राधे श्याम बोलो रे, मोक्षेरो हरिद्वार खोलो रे। जगत पसारो सारी मायारो अंधारो, ई सारी अज्ञान छ। ई नास पायवाळो छ। जे जे दृष्टी दिसे ते सर्व नासे। नाशिवंत वेन भारी सुंदर दखारो। आपण नाशिवंत, नास पायवाळ छा, परंतु एन सुंदर दखाय सारू आंगोळी कर रे, तेल लगा रे, साबण लगा रे, अत्तर लगा रे, मसे माई आछो दखाईन चाय कर। पण एक दन जावाळो छ। प्रल्हाद केरो मत भुलो नी रे। पछ भगवान परमात्मान भुलो मत। आणि काई करा, 2 मिनिटेर मा एक भजन बोलू छू। संतेरे संगतेन लाग रे, तारो भलो आहे। संतेरे संगतेन लाग रे, तारो भलो आहे। संतेरे संगतेन लाग रे, तारो भलो जाय। संतेरे संगतेन लाग रे, तारो भलो जाय। संतेरे संगतेन लाग रे, तारो भलो जाय। संगतेन लाग रे, तारो भलो जाय। चालू विषय पर विष्णु सुभेदार डोळे पांगरा एने समती 51 रुपया आणि अनिल राठोड याडीरो बेटा एने समती 51 रुपया बहुमान वळो। धन्यवाद, धन्यवाद। संतेरे संगतेन लाग रे, तारो भलो वेजाय। आपणेन आछो करेर जसो तारो भलो वेई छे करतानी सेन वाटे छे। परंतु जे मार्गेन जायेर छ, वो मार्गेन आपण जावानी। पण अडी मार्गेन जावाचा। संत कच की नका जाऊ आडवाटा, पाय मोडतील काटा। परंतु जे करो मत कछ, ऊ जरूर आपण कराचा। आछी वात शिके सारू प्रशिक्षण केंद्र छ। मोठी मोठी अकॅडमी छ, वोत शिकणू लागच, वर्ष दी वर्ष जना ओरो लाभ आपणेन मळच। आणि खराब वात शिके सारू कुणसी अकॅडमी छेनी, कती केंद्र छेनी, पण वोत आपण सहज शिकलाचा। दारू पियेर कती केंद्र छ काई? वाईट वात करेर कती काई छेनी प्रशिक्षण, पण सहज लेलाचा। संतेरे संगतेन लाग रे। तारो भलो वे जाय, संगतेन लाग रे, तारो भलो वे जाय। भलो वे जाय, तारो आछो वे जाय। भलो वे जाय, तारो आछो वे जाय। ये तारो बडो भाग रे, तारो आछो वे जाय। संगतेन लाग रे, तारो भलो वे जाय। भलो वे जाय, तारो आछो वे जाय। भलो वे जाय, तारो आछो वे जाय। ये तारो बडो भाग रे। तारो भलो वे जाय। संतेरे संगतेन लाग रे, तारो भलो वे जाय। भलो वे जाय, तारो आछो वे जाय। विहे तारो बडो भाग रे। कना आपणो भलो विहे, आपणे भाग्येर माई चावच ऊ। आपणे भाग्येर माई न विहे। एखांदी मनख्या आळसी रच, ओन आंगोळी करेर घणो कटाळो आवच। पाणी भेळ दिये, ओर कपडा वो तो वो नानीम ले जान मेल दे, ओन किहे आंगोळी कर, आंगोळी कर, वातच छोलू करिये ऊ। गंगाई कच एक दन आंगोळीर भाटा बेसगो, तू तो करेस नी कलागो, पण गंगाई तोई पग ऊंचो कर लीधो। असे आपण आळसी छा, म्हणजे आछो जना आपणे कना आवच देन, जना आपण झोळी फाटी हुईच नी, आपण लानी। संतेरे संगतेन लाग रे। तारो भलो वे जाय, संतेरे संगतेन लाग रे, तारो भलो वे जाय। ध्रुव लागो वजी प्रल्हाद लागो। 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 रामचरण अनुराग रे। तारो भलो वे जाय, संतेरे संगतेम लाग रे, तारो भलो वे जाय। हो, हो, हो। संतेरे संगतेन कुण लागो? ध्रुव लागो, जीवन सफल वेगो। प्रल्हाद लागो, जीवन सफल वेगो। जाको राखे साइयां, मार सके ना कोय। जर काळेरे माईती बचेर विहे, भगवान परमात्मार छेंडी पुठेलार चावच, ओरो आधार चावच, ओन कोई मार सके नी। कारण के विहे कागला ओन हंस बणाव। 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 मिट जाव सारी दाग रे। तारो भलो वे जाय, संतेरे संगतेम लाग रे, तारो भलो वे जाय। संत काई करच? विहे कागला ओरो हंस जाव। एखादी मनख्या कागला विहे, म्हणजे ओरमाई अनेक खराब गुण विहे, पण संतेरे जर चरणेम जान पडगो, हंसे सरीको वे जावच। दूध आणि पाणी अलग करे शक्ती ओरे माई आव जावच, म्हणजे अज्ञानी मनख्या ज्ञानी बन जावच। मिट जाहे सारी दाग रे। संते कन जर चलेगे, जे आपणे लार इडा पिडा जे पाप घडोयचे सारी दूर डाग चलो जावच। कारण के संतेरे संगतेन लाग रे। तारो भलो वे जाय, संतेरे संगतेम लाग रे, तारो भलो वे जाय। मोह निशा माही अब, ए मोह निशा मा देताणी सूतो। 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 जाग सकीस तो जाग रे। तारो भलो वे जाय, संतेरे संगतेम लाग रे, तारो भलो वे जाय। हो, हो। कारण कुंडलिक चव्हाण याडीर जमाई येने सामती 101 रुपयार बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। मोह निंदेर माई अबेताणी सुतो। आपणे मोहेरे निंदेर माई सुतेचा गडक वठाडरे ढेरान, परंतु वेळ छेनी। जाग सकीस तो जाग रे। तार भाग्येर माई वे तो जागीस, नितर सुतोज वेरोची। करन के संत संगतेमा लाभ घणो छ। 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 बुरे करमेन त्याग रे। तारो भलो वे जाय, संतेरे संगतेमा लाग रे, तारो भलो वे जाय। संगतेमा लाभ घणो छ। संत संगतेमा लाभ घणो छ। बुरे करमेन त्याग रे। तारो भलो वे जाय, संतेरे संगतेमा लाग रे, तारो भलो वे जाय। हमारे परम मित्र आदरणीय रंगनाथ जी राठोड, रेवाळ जालना, एने सामती 51 रुपया बहुमान वळो, धन्यवाद, धन्यवाद। ओनेर साथोसाथ संजय राठोड याडीर बेटा 51 रुपया, आशा संजय राठोड याडीर बोडी, एने सामती सुद्धा 51 रुपया बहुमान वळो, धन्यवाद, धन्यवाद। संत संगत में लाभ घणेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा। जन्मेरो अंधारो मिटाये सारू संतेर संगत छ। करन शेवटेर एक कडी छ। केरो कबीर हरि नाम सुमरल। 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 भाग सकी सको भाग रे। तारो भलो वे जाय, संतेरे संगतेमा लाग रे, तारो भलो वे जाय, संतेरे संगतेमा लाग रे, तारो भलो वे जाय, संतेरे संगतेमा लाग रे, तारो भलो वे जाय। केरो कबीर हरि नाम सुमरल। बाबा, भगवंतेरो चिंतन करते रा, पाग सकीस तो पाग रे। तर अनेक प्रकारेर तोन लोक हाक माररे छ साधू संत, काय सांगू त्या संताचे उपकार, मज निरंतर जागविती। रातन दन वठाडरे छ। हॅलो। देह मळगो वधार अब तरी सदार सोये वाळा भिया। घडी घडी म कोबल बोलरी छ, संत रूपी कोबल बोलरी छ। नामेरी महिमा केरी छ, तोन मायारी निंद कहा घेरी छ। आपणेन मायारी निंद घेररी छ। करन सुनील पवार ताडसिवनी एने सामती 51 रुपया बहुमान मळो। वेळ वेगी। तार नामेती भूक लागेनी बाप सेवाला। ज्वालामुखी ना बोले वाळो अमर वेगो भाई। अरे नामेती भूक लागेनी बाप सेवाला वेगो भाई। ज्वालामुखी ना बोले वाळो अमर वेगो भाई। तारे नामेती निंद लागेनी बो। शरीर में न बोले वाळो अमर वेगो भाई। ए, नाम लेती पेट धाप।